शिवरात्रि वाला वीडियो हम थोड़ा लेट से पोस्ट करत तानी काहे से कुछ प्रॉब्लम के वजह से वीडियो जौन शूट कइले रहनी उ पोस्ट हो ना पावल हो। तो हम चलतनी शिवरात्रि के मेला कुसौदी में और स्मृति कहलिए जिलेबी लियावे के। तो फिर बाइक लेके हम और दिलीप भाई निकल गनी से कुसौदी मेला घूमे खातिर। तो आधा घंटा में हमनी के बाईपास रास्ता पकड़ के और आ गनी सन मेला में और हमनी के बाइक लगावे करल। तो पूरा मेला पार कइले के बाद से एने बाइक के स्टैंड रहल तो ऐनी हसन और देखनी हसन पूरा मेला भर के लोग यही स्टैंड में बाइक लगौले बा और साथ ही साथ साइकिल। तो फिर हमनी के बाइक लगा देनी सन और भैया से बोलनी में टोकन लगावे के काहे से बाइक के टोकन रहेला त अच्छा रहेला। तो फिर भैया लिए निया और एगो टोकन देनी है हमरा के और मोटरसाइकिल के नंबर लिख के और एगो टोकन डाल देनी है सीट के नीचे। तो दोनों टोकन के हम मैच करा लेनी है और एगो मोटरसाइकिल के लगाई है जब 20 रुपया भाड़ा रहला। तो टोकन मैच करावला के बाद से हम और दिलीप भाई निकल गनी सन मेला में घूमे खातिर। और बहुत बड़हन मेला लागेला हमनी के यहाँ कुसौदी में शिवरात्रि के उपलक्ष्य में और बहुत सारा झूला भी आवेला साथ ही साथ बहुत सारा गेम भी एजा होला। और देखी गाँव वहीं से शंकर जी के दर्शन करे खातिर विपुल भैया विकास भैया अमन भाई सभे के आइल बा। तो फिर हमनी के मिल के सब जना शंकर जी के दर्शन करनी सन और ऊपर चढ़ के पूरा मेला के दृश्य देखनी सन। देखे में बहुत अच्छा लागत रहला। फिर हमनी के आ गनी सन सबसे मेला के फेवरेट मिठाई खाई यानी कि जिलेबी। फिर जिलेबी खैनी सन और खैले के बाद से पूरा मेला हमनी के घूमनी सन। और मेला में बहुत बड़े बड़े झूला आई रहला एक से काल साथ ही में ही रेलगाड़ी वाला रहला और हई लटके वाला झूला रहला और साथ में चक्री वाला झूला रहला। तो फिर पूरा मेला घूमला के बाद से आखिरी में हमनी के आ गनी से वॉलीबॉल देखे खातिर। मेला के मुख्य गेम इहे होला और यही जब बहुत ज्यादा भीड़ लागेला गेम के देखे खातिर। तो फिर देख के हमनी के चल देनी सन घर।